હેલો વિદ્યાર્થી મિત્રો એજ્યુકેકનો ચેનલમાં આપનું સ્વાગત છે આજે આપણે શીખીશું ધોરણ છ વિષય હિન્દીની સ્વધન પોથીનો પાઠ છ સુબહ પાઠ ના સ્વદન પોથીના તમામ પ્રશ્નોના જવાબની અહીં આપણે સમજ મેળવીશું આ વિડીયોનો હેતુ વિદ્યાર્થીઓ માત્ર સરળતાથી સમજીને લખી શકે તે માટેનો છે તેથી વિદ્યાર્થી મિત્રો દરેક પ્રશ્નોના જવાબ વિડીયોમાંથી જોઈને લખવાને બદલે તમારા વિચારો મુજબ જવાબ લખવા પણ જરૂરી છે તો ચાલો શીખીએ ધોરણ છ વિષય હિન્દી પાઠ છ સુબહ ના प्रश्नों जवाब नहीं समाज प्रश्न नंबर एक सही विकल्प चुनकर चौरस में सही का निशान कीजिए सवाल नंबर एक पांच साल की उम्र में रेशमा को कौन सी बीमारी हुई जवाब थे पोलियो की बीमारी हुई सवाल नंबर बे पोलियो की बीमारी से परेशान रेशमा के शरीर का कौन सा अंग प्रभावित हुआ था जवाब थे पैर सवाल नंबर त्रौ अंधेरे पर उजाले की जीत का त्यौहार यानी जवाब थ दीपावली सवाल नंबर चार रेशमा जिंदा दिली से अपना जीवन जी रही है वाक्य में रेखांकित शब्द जिंदा दिली का अर्थ क्या होता है जवाब थ से खुश मिजाजी सवाल नंबर पाँच बस आप मुझे सामान की लिस्ट और एक थैला दे दीजिए यह विधान कौन बोलता है जवाब थ रेशमा बोलती है त्यारबाद प्रश्न नंबर बे निम्नलिखित वाक्य पढ़िए आपेला वाक्य वाँचवाना छे थोड़ी देर बाद रेशमा सारा सामान लेकर लौटी माँ ने रसोई घर में सारे बर्तन डिब्बे बोतले नीचे उतारकर साफ कर दिए थे सभी लोग खिलखिला कर हंस पड़े घर के सभी लोग सफाई में व्यस्त थे रेशमा और गोलू बड़े ध्यान से दादाजी की बातें सुन रहे थे अब रीते वाक्य मात्र वाँचवाना छे अब इन वाक्यों को कहानी के घटनाक्रम में लिखी है हमें आ वाक्य वार्ता ने आधार क्रम में लिखवा है घर के सभी लोग सफाई में व्यस्त थे बीजू वाक्य तो से माँ ने रसोई घर में सारे बर्तन डिब्बे बोतले नीचे उतार कर साफ कर दिए थे तीजु तो से रेशमा और गोलू बड़े ध्यान से दादाजी की बातें सुन रहे थे चौथे वाक्य तो थो से थोड़ी देर बाद रेशमा सारा सामान लेकर लौटी और पांचव वाक्य तो से सभी लोग खिलखिलाकर हंस पड़े त्यारबाद प्रश्न नंबर त्राण निम्नलिखित प्रश्नों के उत्तर दो तीन वाक्य में लिखिए सवाल नंबर एक रेशमा के घर के लोग सफाई क्यों कर रहे थे जवाब थ दीपावली का त्यौहार निकट था त्यौहार से पहले ही सब घरों में साफ सफाई होने लगी है इसीलिए सुबह से घर के सभी लोग साफ सफाई कर रहे थे सवाल नंबर बे रेशमा अपना जीवन किस तरह जी रही है जवाब थ पोलियो के कारण रेशमा के पैर निकम्मे हो गए थे लेकिन इस शारीरिक कमी का उसके मन पर कोई असर नहीं हुआ था वह अपने सारे काम स्वयं करती है वह अपने काम के लिए किसी पर निर्भर नहीं रहती घर के कामों में भी वह पूरी लगन से माँ का हाथ बटाती है अपनी पहिएदार कुर्सी पर बैठकर वह बाज़ार से सामान भी ले आती है सचमुच रेशमा एक जिंदा दिल लड़की है सवाल नंबर त्रण दीपावली का त्यौहार किस खुशी में मनाया जाता है जवाब थ दीपावली के त्यौहार के बारे में दादी ने रेशमा और गोलू को बताया कि इसी दिन श्री राम रावण को पराजित कर अयोध्या लौटे थे दीपावली का त्यौहार सूचित करता है कि बुराई पर अच्छाई और असत्य पर सत्य की सदा जीत होती है यह अंधकार पर उजाले की जीत का त्यौहार है सवाल नंबर चार दीपावली में आपके घर कौन कौन सी मिठाइयाँ बनती हैं जवाब थे मालपुए चूरमा चूरमे के लड्डू गुलाब जामुन बेसन के लड्डू आटे के लड्डू पेड़ा बर्फी गुगरा, जलेबी आदि मिठाइयाँ मेरे घर में बनती है आपके घर में कौन सी मिठाई बनती है यह यहाँ लिखना है सवाल नंबर पाँच रेशमा के दोनों पैरों ने काम करना क्यों बंद कर दिया था जवाब थे रेशमा जब पाँच साल की थी तभी उसके दोनों पैर काम नहीं करते थे उसे बहुत तेज बुखार हुआ और घुटनों से नीचे दोनों पांव एकदम बेबहान हो गए बहुत इलाज करवाया पर रेशमा के पांव में जान नहीं आई उसे पोलियो हो गया था इस वजह से रेशमा के दोनों पैरों ने काम करना बंद कर दिया था प्रश्न नंबर चार सोचकर या अपने मित्रों से चर्चा करके नीचे दिए गए प्रश्नों के उत्तर लिखिए અહીંયા હું જે પ્રશ્નોના જવાબ લખું છું એ જ જવાબ લખવા જરુરી નથી તમારે તમારા મિત્રો સાથે ચર્ચા કરી જવાબ લખવાના છે સવાલ નંબર 1 તમારા પરિવારમાં દિવાળી કਿਸ તરહ મનાઈ جاتی છે તો હું અહીંયા એક વિદ્યાર્થીની વાત લખું છું તમારે તમારી વાત લખવાની છે ઇસ તહેવાર કે આને કે કઈ દિવસ પહેલાથી જ ઘરોની લિપાઈ પૂતાઈ સજાવટ પ્રારંભ હો જાતી છે इन दिन पहनने के लिए नए कपड़े बनवाए जाते हैं मिठाइयाँ बनाई जाती है इस दिन देवी लक्ष्मी की पूजा की जाती है इसीलिए उनके आगमन और स्वागत के लिए घरों को सजाया जाता है यह त्यौहार तो पाँच दिनों तक मनाया जाता है सवाल नंबर बे पटाखे छुड़ाकते वक्त किन बातों का ध्यान रखना चाहिए जवाब थश पटाखे पोड़ते समय जितने खुशी देते हैं उतना ही आपकी छोटी सी गलती भी आप पर भारी पड़ सकती है इसीलिए पटाखे बड़ों की देखरेख में ही खास खासतौर पर बच्चे अपने माता पिता के बिना पटाखे न जलाएं क्योंकि ऐसे में उनको नुकसान पहुंचने का खतरा सबसे ज़्यादा होता है सवाल नंबर त्रण कोई भी त्यौहार आने से पहले आपके घर कौन सी तैयारियाँ होती है जवाब थ हमारे घर में सर्वप्रथम पूरे घर की सफाई की जाती है सभी चीज़ों को झाड़ू पोछा करके व्यवस्थित ढंग से रखा जाता है बाद में कुछ मीठे और कुछ नमकीन पकवान बनाए जाते हैं परिवार के सदस्यों के लिए नए कपड़े सिलाई खरीदे जाते हैं सवाल नंबर चार पटाखे जलाने से हवा प्रदूषित होती है या नहीं आपके विचार लिखिए जवाब दश दीपावली के त्यौहार दरमियान वायु प्रदूषण का तर काफ़ी ज्यादा बढ़ जाता है पटाखों के जलने के कारण निकलने वाले धुएं के कारण वायु काफ़ी प्रदूषित हो जाती है जिससे लोगों को सांस लेने में भी, भी काफ़ी दिक्कत होती है भारी मात्रा में पटाखों का जलाने का यह प्रभाव दिवाली के कई दिनों बाद तक बना रहता है प्रश्न नंबर पाँच होटल दावत अँ तमें होटल दावतनु एक મેનુ કાર્ડ જોઈ શકો છો આ મેનુ કાર્ડ વાંચવાનું છે સમજવાનું છે અને પછી તેના આધારે આપણે નીચેના પ્રશ્નોના જવાબ આપવાના છે અહીંયા સાચો વિકલ્પ હોય તેની સામે ખરાની નિશાની કરીશું એક યહ કિસ હોટલ કા મેનુ દયા ગયા હૈ તો દાવત હોટલ કા મેનુ દયા ગયા હૈ બે હોટલ કિતને બજે ખુલતી હૈ હોટલ સુબહ દસ બજે ખુલતી હૈ त्रॉँ होटल शाम कितने बजे बंद होती है होटल शाम नौ बजे बंद होती है चार आप होटल दावत में एक हाफ दाल फ्राई एक हाफ सेव टमाटर और पांच बटर रोटी खाते हैं तो आपको कितना बिल भुगतान करना होगा जवाब थो से एक सौ चालीस रुपये भुगतान करने पड़ेंगे पांच आप अपने मित्रों के साथ होटल दावत में चाय पीने गए एक हाफ चाय और दो फूल काफ़ी अपने पी तो कितना बिल भुगतान करना होगा जवाब थ से पचास रुपया भुगतान करना पड़ेगा छः होटल दावत में खास सुविधा कौन सी है जवाब थ से पार्सल की सुविधा खास है त्यारबाद सात होटल दावत से आपको पार्सल मंगवाना है तो किस समय मंगवाओगे जवाब थ से ग्यारह से एक बजे तक मंगवाएंगे त्यारबाद प्रश्न नंबर छः निम्नलिखित शब्दों का वाक्य में प्रयोग कीजिए यहाँ आपेला शब्दों वाक्य बनावाना है एक पोलियो रेशमा को पोलियो हुआ था બે વિકલાંગ રેશમાં વિકલાંગ હો ચ ચૂકીથી ત્રણ પ્રસાદ માં મંદિરસે પ્રસાદ લાઈ ચાર બર્તન માં બર્તન સાફ કર રહી હતી પાંચ કુર્સી વહ કુર્સી પર બેઠ જાઓ આવી રીતે આપણે આપેલા શબ્દોનો વાક્યપ્રયોગ કરીશું ત્યારબાદ પ્રશ્ન નંબર સાત અ ઉચિત વિકલ્પ ચૂનકર અર્થ લીખીએ યોગ્ય વિકલ્પ શોધીને તેનો અર્થ લખવાનો છે એક જિંદાદિલી તો થશે ખુશમિજાજી બે વ્યસ્ત તો થશે કામ મેં લગાહુઆ ત્રણ દૈનિક તો રોજાના ચાર બેજાન તો નિર્જીવ પાંચ ઉત્સુકતા તો તીવ્ર ઈચ્છા છ બુજુર્ગ તો બળેવૂઢે સાત વ્યવસ્થિત તો ઢંગસે આઠ પ્રકાશ તો રોશની આવી રીતે તમે યોગ્ય વિકલ્પ શોધીને તેનો અર્થ લખશો ત્યારબાદ પ્રશ્ન નંબર સાત બ નીચે દઈએ ગયે શબ્દો કે વિરુદ્ધાર્થી શબ્દ પર વર્તુલ કીજીએ ઓર મૂળ શબ્દ કા અર્થ વાક્ય કીજીએ કીજે છે આપેલા શબ્દનો વિરુદ્ધાર્થી શબ્દ લખવાનો છે અને વિરુદ્ધાર્થી શબ્દ પર તે વર્તુળ કરી આપેલા શબ્દનું વાક્ય બનાવીને લખવાનું છે એક શુભ તો શામ વાક્ય બનાવીશું સુભ આજ મેં જલ્દી ઊઠી બે પ્રકાશ તો અંધકાર વાક્ય બનાવીશું પ્રકાશ ચારો ઓર ફેલા થા ત્રણ મિત્ર तो शत्रु वाक्य बनाशू वह मेरा मित्र है चार अच्छाई तो बुराई वाक्य बनाशू हमें हमेशा अच्छाई करनी चाहिए पांच निर्दोष तो दोषित वाक्य बनाशू वह निर्दोष है त्यारद प्रश्न नंबर आठ रेखांकित शब्द का वचन परिवर्तन करके वाक्य फिर से लिखिए आप शब्दों वचन परिवर्तन करवा है और वाक्य पुस्तक पढ़ता हूँ वचन परिवर्तन कर लखीशू हम पुस्तक पढ़ रहे हैं बे लड़कियां मैदान में खेल रही है तो लड़की मैदान में खेल रही है त्रण उसने केला खाया उसने केले खाए चार पेड़ पर पक्षी का घोंसला है पेड़ पर पक्षियों का घोंसला है पाँच डॉक्टर ने मरीज की अच्छी तरह से देखभाल की डॉक्टर ने मरीजों की अच्छी तरह देखभाल की આવી રીતે બહુવચનનું એકવચન વચન એક બહુવચન કરીને વાક્ય ફરીથી લખવાના છે પ્રશ્ન નંબર નવ મુહાવરા અર્થ દેખર વાક્યમાં પ્રયોગ કીજે એક આંખો કા તારા હોના તેનો અર્થ થશે બહુત પ્યારા હોના વાક્ય બનાવીશું રાકેશ કી આંખો કા તારા હે બે હાથ બંટાના કામ મેં મદદ કરના વાક્ય બનાવીશું દીદી ઘર કે કામોમાં મા કા હાથ બંટાતી હે ત્રણ પીઠ થપથપાના શાબાશી દેના વાક્ય બનાવીશું મુજબ પ્રતિયોગિતા મેં ઇનામ મિલને પર પિતાજીને મેરી પીઠ થપથપાઈ ત્યારબાદ પ્રશ્ન નંબર દસ નિમ્નલિખિત શબ્દો મેં સંજ્ઞા સર્વનામ ઓર વિશેષણ કો પહેચાન કર કોષ્ટક મેં લખીએ ઓર કિન્હિ દો દો શબ્દ કા વાક્ય પ્રયોગ કરીએ અહીંયા આપેલા શબ્દોમાંથી સંજ્ઞા કઈ છે સર્વનામ કયું છે વિશેષણ કયું છે તે કોષ્ટકમાં લખવાનું છે અને બધાના બબે વાક્ય બનાવવાના છે તો સંજ્ઞામાં આવશે હિમાલય નદી ગંગા पहाड़ सर्वनाम यह आप वह विशेषण में अच्छा महान तीन त्यारबाद हमें तेना वाक्य बनाविए हिमालय बड़ा पहाड़ है गंगा भारत की बड़ी नदी है आप कौन है वह लड़की कब से खड़ी है वो महान इंसान थे वहाँ पर तीन लड़के बैठे हैं त्यार પ્રશ્ન નંબર અગિયાર શબ્દકોષ કે ક્રમ અનુસાર લીખીએ અહીંયા આપેલા શબ્દોને આપણે શબ્દકોષના ક્રમમાં લખવાના છે શબ્દકોષના ક્રમમાં લખીશું આકાશ અંગૂર ગરીબ તુફાન નિર્દોષ ભૂકંપ મહેનત અને સુંદર અહીં આપણા પાઠ છ સુબહના પ્રશ્નોના જવાબ પૂર્ણ થશે વિદ્યાર્થી મિત્રો ધોરણ છના હિન્દી વિષયના પોથીના તમામ પ્રશ્નોના જવાબના વિડીયો આપણી ચેનલ પર ઉપલબ્ધ છે જે તમે ધોરણ ના હિન્દીના પોથી નામના પ્લેલિસ્ટમાંથી મેળવી શકો છો પ્લેલિસ્ટની લિંક વિડીયોના ડિસ્ક્રિપ્શનમાં પણ આપેલી છે થેન્ક યુ દોસ્તો એજ્યુકટેકનો ચેનલ તરફથી વિડીયો નિહાળવા બદલ આપનો આભાર આવા બીજા વિડીયો નિહાળવા માટે અમારી યુટ્યુબ ચેનલ એજ્યુકટેકનો અત્યારે જ સબસ્ક્રાઈબ કરો આભાર દોસ્તો